ले दे, ले दे नौलखिया हार हो मयारू। तो मैं कथों, अभी करजा नइ करों उधार ओ मयारू। सुतिया ले ले, बहुटा ले, नौलखिया हार बहुत महंगा हे कथों। जी। पति पत्नी के प्रेम झलकथे ओमा। बिल्कुल। सुतिया ले ले, बहुटा ले ले, ले ले खिनवा सुघर मजेदार ओ मयारू। अब आखिरी में जब नहीं माने ना, तो मजाके मजाक में कथों, ते खाबे अब मुटका के मार ओ। तो वहू कथे कि अब ते जइसने ले तोर विचार हो मयारू। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार। अब आप मन देखत हो मोर मितान चैनल के हमर खास कार्यक्रम हमर सगा। अउ हमर सगा में आप मन जानत हो, मैं लगातार हमर छत्तीसगढ़ के कलाकार मन ला आप मन के बीच में लेके आवत रहिथों। तो हमर बीच में आज हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध लोक गायक, गीतकार, संगीतकार, दूरदर्शन, आकाशवाणी के में काफ़ी इंखर मन के जो है गीत हमन ला सुने बर मिलथे। अउ अभी छत्तीसगढ़ लोक कलाकार कल्याण संघ के प्रदेश अध्यक्ष हे। हमन बात करथन श्री नवलदास मानिकपुरी जी के, जिखर सन हमन गोठ बात करबो। अउ लगातार जो है अपन संगीत के क्षेत्र के माध्यम से हमर छत्तीसगढ़ी कला संस्कृति ला बगराए काम करत हे, चाहे वो लोक संगीत हो, चाहे कबीर भजन गीत हो, लगातार अपन संगीत के माध्यम से जो है अपन छत्तीसगढ़ के जो है सेवा करत हे, छत्तीसगढ़ी कला संस्कृति के। ओखर से हमन गोठ बात करबो अउ जानबो कि इखर जो है कला यात्रा के शुरुआत कइसे होइस हे अउ का का जो कइसे टाइप के संघर्ष करके ये संगीत लाइन में एमन ह आए हे। विस्तार से चर्चा करबो, आप मन बने रहो हमर संग में। सबले पहली नवलदास जी मानिकपुरी, आप मन के बहुत बहुत स्वागत है मोर मितान चैनल में। नमस्कार, मैं आप मन के बहुत बहुत हार्दिक स्वागत करत हूँ मोर घर में, जेन आज आप मन आए हो। मितान चैनल के आप सब जी मन ला बहुत बहुत शुभकामना, धन्यवाद। सर, सबले पहले तो हमर वीडियो मन ला जैसे देखत रहिथे, दर्शक मन ह लगातार ये कमेंट करथे कि कोई कलाकार के आप मन इंटरव्यू लेथो तो ओखर सबले पहली जन्म तिथि अउ कहाँ से ओखर शुरुआत होए हे, कहाँ जन्म होए हे अउ कहाँ रथे, इसे कि जानने की इच्छा प्रकट करथे ओमन। तो सबले पहली दर्शक मन ला आप मन बताओ कि आप मन के जन्म कहाँ होए हे, कब के जन्म होए हे अउ अभी आपके रहना कहाँ होथे? मोर जन्म तो बिलासपुर जिला के खजुरी नौगांव ग्राम पंचायत हे, जहाँ कानन पेंडारी फेमस हे। जी, जी। तखतपुर विधानसभा पड़थे, उहें मोर जन्म आय। और बाकी वहाँ जन्म होए के बाद संगीत के यात्रा खड़े साज नाचा से मोर संगीत शुरुआत हुई, तहाँ ले फिर सीधा भिलाई आ गया। जी। भिलाई ह मोर जन्मभूमि नो है। बाकी अब भिलाई भी मोर जन्मभूमि, अब छत्तीसगढ़ ह जन्मभूमि कहना चाहिए, लेकिन जहाँ मोर नेरुआ गड़े हे, तेन ह छत्तीसगढ़ महतारी के कोरा में, वो ह मोर खजुरी नौगांव बंधिया पारा है, बिलासपुर जिला। जी, जी। वहीं मैं पैदा हुआ हूँ। आपके जन्म, मतलब कौन से सन में हुआ है? वो मोर सुरता नहीं है। मोर माँ बाप मन भी, मोर माँ के नाम जानकी बाई, मने मोर पिताजी के नाम स्वर्गीय सहोरन दास जी, बहुत प्रसिद्ध नाचा के कलाकार रहिन, खड़े साज नाचा के। और उकरे साथ से मोरो शुरुआत हराय। जी। बाकी ओमन बताथे अंदाजी तो कम से कम नहीं तो 60 साल के उम्र मोर पार हो गई होही, लेकिन स्कूल सर्टिफिकेट के नाम से कम है। जी, जी। उनकर बतौती में मैं 60 साल तो हो ही गए हूँ, लेकिन अभी 2 साल कम है स्कूल के जे मैं रहिस तेमा। जी, जी। ऐसे है मोर उम्र। तो गोठ बात हमन करे से पहले एक आध ठो गीत हमर दर्शक मन ला गुनगुना के सुना दे, तो ओकर बाद सिलसिला चालू करते हैं सर। बिल्कुल, शुरू मैं करत हूँ आपके चैनल के माध्यम से। जी। मैं छत्तीसगढ़ी गीत जब गांव में खड़े साज में करन तो छत्तीसगढ़ी गीत लिखूँ, तो मैं छत्तीसगढ़ महतारी के ही गीत रचना करे रहूँ, जेला मैं आपके बीच में प्रस्तुत कर देता हूँ। मोर छत्तीसगढ़ ये धान के कटोरा, मोर छत्तीसगढ़ ये धान के कटोरा, मोर भारत माता ये सोन के चिरैया, मोर भारत माता ये सोन के चिरैया, मोर छत्तीसगढ़ ये धान के कटोरा। मुकुट हिमालय पर्वत सोहे, सागर चरण पखारे। बड़े बिहनिया सूरज देवता नित आरती उतारे। ये गौतम गांधी कबीर जी के भुइयां, मोर भारत माता ये सोन के चिरैया, मोर छत्तीसगढ़ ये धान के कटोरा। मैं प्रणाम करथों मोर छत्तीसगढ़ के माटी ला, धान के कटोरा है, अउ मोर भारत माता सोन के चिरैया है। वाकई में बिल्कुल सही कहे सर आप मन ह। आप मन ह लगातार देखा जाए तो 40-42 साल से जो है आप मन ह ये संगीत लाइन से जुड़े हो, कैसे टाइप के शुरुआत होइस, एकर बारे में हमर दर्शक मन ला आप मन बताओ। मैं, मोर बचपना से ही संगीत में रुचि रहिस हे। जैसे 6 साल के उम्र से मैं रामधुनी में मंजीरा बजावंव। जी। हमर गांव में, पहिली गांव-गांव में वइसे रामधुनी सप्ताह होवय, बिहन्ना बिहन्ना मिरदंग धर के, घर-घर के मन अइसे दान, चाउर दार के दान दें, तो ओमे हम मंजीरा बजान। ओकर बाद मोर पिताजी बहुत बड़े कलाकार रहिस हे नाचा के, खड़े साज ओ समय नाचा होवय, जी। जेमे खड़े साज नाचा में महूँ नाचंव, मोला नाचे बर सिखोइन ओमन, बड़े-बड़े चुंदी रहय मोर ओ समय, छोटे बचपना में। अउ खड़े साज में नाचन ओ समय गैस जलय, बांस गड़े रहय, अउ बांस गड़े रहय, अउ तीरे-तीर हारमोनियम बांध के खड़े साज में मैं कम से कम नहीं तो 5 साल, 6 साल तक गम्मत खुद खड़े साज में करे हंव बिलासपुर जिला में। ओसना नाचा अब नहीं होवय एती बर, एती तो बैठकी ज्यादा होथे। हमर ओ तरफ खड़े-खड़े नाचा होवय, जेमा राधा बिहार, ब्रह्मानंद के भजन ल गाए जाय। अउ पूरा रात भर, मतलब, 8-10 बजे ले शुरू हो जाय नाचा, तो फिर अब बिहन्ना 6-7 बज जाय नाचा ल बंद करन तो। अब पब्लिक, चारों तरफ पब्लिक बइठे रहय, अउ हमन खड़े होके अइसे गिंजर-गिंजर के गावन। ओमा भजन गावन, मतलब, मोला अभी भी याद हे। जी, जी। राधा बिहार के भजन गान, "सखी हो तू वृंदावन रास देखन मैना गई, मैना गई हो मैना गई, सखी हो तू वृंदावन रास देखन मैना गई। शरद ऋतु की पूनम चांदनी छिटक रही, हे शरद ऋतु की रैन चांदनी छिटक रही, अब खुलि गए शंकर ध्यान जमुना उलट बही।" कृष्ण भगवान के जेन वासुदेव जी के ऊपर से भजन, अउ एला खड़े साज नाचा में हमन प्रस्तुत करन। ओ समय से मोर कलाकारी ह शुरुआत होइस 6 साल के उम्र से। जी, जी। अउ आज तक फिर निरंतर जारी हे। जी। तो आप मन जो है बतात हो कि वो समय से आप खड़े साज में अपन ये करो। जी, जी। और वो समय जो है, पब्लिक मन के काफी रुझान घलोक रहा, बहुत देखे बर आए, सुने बर आए जो है गांव-गांव के मन ह। खड़े साज के नाचा होय, मैं लीला मंडली भी में जांव, लीला में सखी बनत-बनत मैं खुद ब्यास के पैरदान बाजा बजा के फिर ब्यास के काम करत रहे हंव। माने सखी बनत-बनत पूरा कत्थक नाचत-नाचत। तो खड़े साज के जैसे प्रोग्राम कोई गांव में होना हे, तो वो दिन बुड़तहा ले ही पहिली बोरा बिछ जाए रहे। नाचा होना हे अइसे कहिके। जी। अउ बीच में बांस गड़े रहे, चांदनी तनाए रहे, चारों डहर गैस लगे रहे ओ समय, अउ बिना माइक के गावन। अच्छा। कोई माइक सुविधा नहीं रहिस हे, खड़े आवाज में गान, तब दूरिहा के घलो सुनावे, फलाना गांव गम्मत होवत हे, अच्छा, अइसे कहिके। अउ जनता मन अतका आतुर रहे कि चारों तरफ जनता मन बइठे रहे, उठबे नहीं करे, बिहन्ने उठे ओमन, अब बंद हो गे अइसे कहें त काम बुता म जाना हे अइसे कहिके। इतना रुचि रहे जनता मन ला हमर खड़े साज नाचा के अउ लीला गम्मत ला देखे बर। जी। बहुत। आज तो अब ओसना रुचि नहीं देखे म आवय। पहिली जेन रहिस हे जो रुचि, वो बहुत महत्वपूर्ण रहे। हमला सुरता आथे वो सब बात के। साजा के पेड़ में हमन नांगर जोतत रहन, सच सही बात बतात हंव मैं। जी। नांगर फांदे रहन खेत में, अउ साजा के पेड़ में टांगे रहन रेडियो ला, 12, 12:30 बजे, यही बजही कि सुर सिंगार। जी, जी। तो मैं अक्सर केदार जी के, शेख हुसैन जी के, साधना यादव जी के, जयंती जी के, अउ मस्तुरिया जी के, भैया लाल जी मन के गीत बजे, कविता दीदी मन के, अउ सुरुज बाई खांडेल के भरथरी गीत ल सुने बर अक्सर हमन घोड़ा रोवय घोड़सार म। अच्छा, अच्छा। वो मैं तो कथंव कि रेडियो ल हर कोई व्यक्ति चिपकेच रहे, बुधवार हो जाए तो हमन पेड़ मन में टांग के रखे रहन, जहाँ 12:30 बजे नांगर ला खड़ा कर देन, बीड़ी पिए के बहाना, फिर सुनन ओकर गीत ला। तो ओही मन नशा महूँ ल होइस कि क्यों न महूँ रेडियो में गावंव। तो मैं गीत लिखंव, मैं अपन गाँव में गीत लिखे रहेंव बहुत सारा। एक गीत लिखे रहेंव जेला चर्चित गीत बहुत गाथे, "दुनो कान म लगा ले आतर तेल गवनाही, तोरे कंचन काया महमहाही, तोरे कंचन काया महमहाही।" ये मने हमन नाचा गीत लिखन, नाचा म गाँव तक। जी, जी। तो गीत लिखत लिखत तो गाँव के मन ल सुनवाओं मैं ह कि मैं लिखे हों तेन गीत ह कइसे, तो मन पसंद करें, तोर आवाज़ ह ठीक हे, रेडियो में गाए के लायक हवय, रेडियो में तैं गाबे अइसे कहिके। लेकिन अब रेडियो में गाए बर रायपुर आना हे, अउ ई बीच में मोर लीला मंडली में गम्मत से करते करत, करते करत अचानक मोर नौकरी लग गे छोटा से पोस्ट में बिलासपुर गवर्नमेंट हाई स्कूल में, जी। शिक्षा विभाग में। लेकिन मोर सुर ह तो संगीत में रहे। मोर माँ बाप मन मोला लगा दे रहिन हे, हमर गांव के गौंटिया जी तोमर सिंह जी एडीआई रहिन, ओकरे माध्यम से। लेकिन नौकरी मोला रास नहीं आइस। मैं साल भर तक, 2 साल तक करे, परमानेंट रहे मैं ह। मोला सरकारी क्वार्टर मिलिस, 120 रुपया उस समय तनख्वाह रहे। अच्छा। अब भिलाई आएंव, तहाँ भिलाई आए के बाद फिर भिलाई के ही रह गए। यहाँ सबसे शुरुआत मोला नेतराम साहू जी मिलिस। जी। मैं यही मसाल चौक में ओकरे घर रहूँ परिवार के नाम से। तो नेतराम साहू जी मिलिस, ओकरे साथ फिर ना छत्तीसगढ़ी गीत के हमर ये प्रारंभी होइस। मैं पान ठेला में बैठा हूँ। अच्छा। पान ठेला में बैठा हूँ, पान बेचा हूँ, मतलब जेकर घर मया रहे, तेकर पान ठेला रहिस हे मसाल चौक में। तो खाली समय महूँ बैठे रहूँ, कुछ काम उम तो रहे नहीं हे। मोर खोज हे, लेकिन कलाकार मन के रहे कि मोर कलाकार मोला कहाँ मिले, मैं कैसे गावँव। रेडियो में का एक भूत सवार रहे। तो नेतराम साहू जी बीएसपी में सर्विस रहिस हे, बहुत बड़े कलाकार हे वो हमर छत्तीसगढ़ के। जी, जी। ओकर गीत आज भी फेमस हे, मोर बैरागी बौरा गली में घूमर जा रे, रेडियो में जेन बजे। वो पान खाए आवे ना, तो मोला पूछे वो ह, "कहाँ के रहने वाला बाबू?" कहिके, तो मैं बताऊँ, "बिलासपुर जिला हे मोर गाँव हे भैया।" तो कैसे इहाँ जी? मैं कहें, "रिश्तेदार हे, तो इहाँ आए हो।" तो काम उम ला पूछे, तो मैं कहें, "अइसन हे, नाचा गम्मत करत रहे हों गाँव में, अब इहाँ कुछ काम उम के तलाश में आए हों।" नाचा गम्मत करत रहे, तो वो बिब्बो ही, तो मोर घर बैठे आबे कहिस, ये शुरुआत होथे मोर कला। तो बगल में ओकर घर हर हवे, अभी भी ओकर पूरा परिवार मन हे बहुत अच्छा से। तो मैं ओकर घर गए तो तबला पेटी निकालिस अइसने, और मैं तबला बजा के भी गात रहे हों। हाँ, मैं ह संगीत के साथ में सिर्फ मोला मोहरी और सितार बजाए नहीं आवे। अच्छा। बाकी हर इंस्ट्रूमेंट ला मैं प्रयोग करता हूँ, माने थोड़ा बहुत। तबला बजा के मैं गीत गावँव, और वो हारमोनियम बजाए, दोनों के जोड़ी जम गे। अच्छा। नेतराम साहू जी के। प्लानिंग जमाइन के अब मोर गंवई गाँव ले संस्था खोले जाए कहत, वही ह निर्माण करिस, जी। नेतराम साहू जी ह। अब गायिका खोजना हे। तब पता चलिस के भिलाई 3 में गायिका हे अनसुईया देवांगन। जी। तो हमन गएन, अनसुईया ल लाएन, पार्टी तीन झी चलावन, 51 रुपया में प्रोग्राम देन। अच्छा। उस समय जी, जी। प्रोग्राम देन ओकर, यह तो अनसुईया जी ह दूसरा पार्टी से गात भी रहिस हे, हेमनाथ वर्मा गुरु जी खर गुरु रहिन हे, जी। तो ओकरे साथ भुइयां के भगवान में। तो अब मोर गंवई गाँव लोक कला मंच ला तीनों झी चलात, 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 अब फिर मोर, अब इकर सब शादी भी होगे, पारिवारिक रिलेशन से बहुत अच्छा से। जी। दोनों कलाकार रहेन, तो शादी होए के बाद फिर विस्तार होइस हमर मोर गंवई गाँव लोक कला मंच के, फिर तहाँ ओमा 30 कलाकार ला बगोड़ेन। जी, जी। और बगोड़त बगोड़त फिर एहर मोर ख्याल से 79-80 के घटना होही। उस समय में लइका बच्चा नहीं रहिन हे, तो लगातार चलत चलत फिर आकाशवाणी में पहला रिकॉर्डिंग में होइस आकाशवाणी में, जेला गुमान भैया और बिसाहू भैया रहिन हे, जी, जी। बरसाती दादाजी उस समय। जी। तो स्थल रिकॉर्डिंग के उस समय ज़्यादा माहौल रहे। माने जैसे आप मन ये चैनल लेके आए हो, जी। तो उसने कलाकार मन के घर में पहले रिकॉर्डिंग करे बर जाए, कोई परीक्षण नहीं होत रहिस हे। जी, जी। तो मोरो रिकॉर्डिंग वहाँ पहली होइस रायपुर में, तो मैं छः गीत गवा रहिन मोला, तो मैं कुछ गीत सुना दूँ का? बिल्कुल, बिल्कुल, हमर दर्शक मन तैयार हे ओकर लिए। पहला मोर जब गीत प्रसारण होइस आकाशवाणी में, तेला मैं सुने खुद पेंड्रा रोड में मैं रहूँ प्रोग्राम में, जी। नाचा में गए रहूँ, तब रेडियो में तोर गीत बजे थे चौपाल में कहीं, तो मैं सुने 7 बजे, 7:15 बजे। तोला खोजे नइ मिलही पानी रे माटी के चोला, हाय रे माटी के चोला, ए रे माटी के चोला, तोला खोजे नइ मिलही पानी रे माटी के चोला। दान धरम साधु के सेवा ला हिरदे म तैं नइ जाने रे, हिरदे म तैं नइ जाने। साधु महात्मा मन कतको बताइन, कखरो ल तैं नइ माने रे, कखरो ल तैं नइ माने। सब दिन करे अपन मनमानी रे माटी के चोला, तोला खोजे नइ मिलही पानी रे माटी के चोला। ये पहला गीत मैं अपन आकाशवाणी रायपुर से सुने रहे हूँ। जी। ये हर सन 79 के अंतर्गत के बात हरय। बहुत सुघर प्रस्तुति सर आप मन के, बहुत मधुर आवाज़ में आप मन के जो है गीत हमन ला सुने बर मिलथे। और आज भी लगातार रेडियो मन में आप मन के गीत ह बजथे, हमन बीच बीच में जैसे सुनत रहिथन तो। अभी आप मन ह बताया हो कि आप मन के जो शुरुआत कैसे होइस हे, ऐसे करके जो है लोक संस्था के आप मन के। अभी जैसे आप मन ह एक गीत घलोक लिखथव, गीत जब लिखथव तो कैसे टाइप के, मतलब रचना करथव, कैसे मन में ख्याल आथे, का भाव कैसे उत्पन्न होथे, वो चीज ला हमर दर्शक मन से साझा करहू आप मन। अब गीत लिखना ह एक बहुत कठिन काम हरय। जी। यानी गीतकार मन अलग-अलग विधा के गीत लिखथें, श्रृंगार लिखथें, और समस्या ला लेते हुए लिखहीं, खेती किसानी के ऊपर से लिखथें। और एक कवि जेन होथे ना, ओकर कलम में कतका बेर का निकल जाथे, ओला खुद ला नहीं मालूम रहे कि मैं का लिखत हूँ। मने, और जैसे हमन ला खेती किसान, मैं एक दिन खैरागढ़ से आवत रहूँ, जी। रेखा जलक्षत्री जी के यहाँ गए रहूँ, गायिका है हमर ही, ओकरे यहाँ मेहमानी गए रहूँ। तो मैं बस में चढ़ के आवत रहूँ, मैं ह सुबेरे 9-10 बजे, तो रोपा लगावत रहे खेत मन में। अच्छा। ईद दिन के बात है, सावन भादो के। तो मैं गीत लिखे वहाँ, धान रोपे गांव के गोरी, पाही धरे ओरी ओरी, धान रोपे गांव के गोरी, छोड़े ददरिया के तान, हाँसे रे मजा ले ले किसान। किसान ह पार म बइठे रथे छाता ओढ़ के, अउ पानी गिरत रथे त ओमन सब रोपा लगावत रथे। त मैं देखेंव, बस म चढ़े रहेंव मैं। अउ गीत, आज भी वो गीत ह छत्तीसगढ़ म दूरदर्शन में रिकॉर्डिंग होए, राजनांदगांव के स्वरधारा पार्टी में आज भी गाथे वो गीत ल, बहुत प्रसिद्ध गीत। अउ छिटही बुंदकी लुगरा पहिरे हे ना, अंतरा बनत हे वहाँ। छिटही बुंदकी लुगरा पहिरे हे ना, कोनो ठाढ़े कोनो निहुरे हे ना, मारे नजरिया के मिठही रे बान, हाँसे रे मजा ले ले किसान। पाही धरे ओरी ओरी, धान रोपे गांव के गोरी, छोड़े ददरिया के तान, हाँसे रे मजा ले ले किसान। तो ये गीत लिखथन, कभी कभी समस्या ला लेके गीत लिखथन। जी, जी। देख लेन के कोई भी समस्या हे, बेटी के ऊपर से हमला जैसे गीत लिखना हे, या कोई के ऊपर से सिंगार गीत लिखना हे। अब हमर श्रीमती जी अनसुईया मानिकपुरी एक वरिष्ठ गायिका हरय। बिल्कुल। अउ जेन दिन ले हमर दुनों के जब जोड़ी जमे, बर बिहाव होइस, वो दिन ले फिर हमर कला म तो निखार आएच हे, तेला तो पूरा छत्तीसगढ़ जानत हे। एक से एक गीत गाए, ओकर बर गीत लिखे रहेंव मैं, ले दे, ले दे नवलखिया हार हो मयारू को, बहुत फेमस गीत हे मोर। जी, बिल्कुल। जो वो प्रस्तुत वाकई में सुने बर मिलथे, काफी फेमस तो अब वो मोर मैडम शुरू करथे वो गीत ला। अच्छा। वो कथे, ले दे, ले दे नवलखिया हार हो मयारू। तो मैं कथों, अभी करजा नइ करौं उधार ओ मयारू, सुतिया ले ले, बहुटा ले, नवलखिया हार बहुत महंगा हे कथों। जी। पति पत्नी के प्रेम झलकथे ओमा। बिल्कुल। सुतिया ले ले, बहुटा ले ले, ले ले खिनवा सुघर मजेदार ओ मयारू। अब आखिरी में जब नइ माने ना, तो मजाके मजाक में कथों, ते खाबे अब मुटका के मार हो। तो वहू कथे कि अब ते जइसने ले तोर विचार हो मयारू, यानी एक प्रेम के प्रतीक। तो ये जो गीत ला लिखे हो, तो का आप मन सही में ले हो कि नहीं ले हो? आज तक नवलखिया हार नहीं लेवाइस। अब नवलखिया हार ला कलाकार मन कहाँ ले सकही? अब ये तो अभी तो कोरोना पूरा जंजाल कर दे। बिल्कुल, हाँ। अब हमर तो साधन हे कि गा बजा के एक मनोरंजन। नवलखिया हार सबसे पहली तो होबे नहीं करे। जी। वो कहाँ के 9 लाख के हार रही, नवलखिया हार वो नोहे। अब हमन सुतिया मन ला, सब बहुटा मन ला पहिरथन। 36 प्रकार के गहना हे हमर सिंगार के। जी, जी। तो एक गीत में पिरोए के चीज हरे, अब वो नवलखिया हार अब कहाँ से लेवाही वो? आप मन हा छत्तीसगढ़ में पूरा कहे जाए तो कबीर भजन सम्राट के नाम से आप मन जाने जात हो। कबीर गीत भी आप मन हा गात हो लगातार। तो ये एखर कैसे टाइप के आप मन हा कब से ये कबीर भजन गीत गाए के शुरुआत करे हो? कबीर भजन के लिए जैसे आप मन मोला पूछे हो, तो सबसे पहली तो मैं पैनका घर जन्म लेहे हूँ। जी। अउ कबीर पंथ हमर पैनका समाज ह कबीर के धरोहर ए। धरोहर। कबीर साहब खुद कथे कि मैं पैनका, पैनका मोरे जाति, अउ पैनका के घर धरे वस्तु के थाथी। वैसे कबीर साहब ह पैनका भर म बंधे हे, ऐसे बात नहीं है। कबीर साहब तो सर्व समाज के संत हरय। जी। ओमन पूरा सर्व समाज के संत हे, लेकिन पैनका जाति मन सदगुरु कबीर साहब ला हमन मानथन कि हम कबीर साहब के उत्पत्ति अन। उत्पत्ति अन। ये आधार से मानथे। तो मैं बचपन से कबीर साहब के दोहा साखी तो गाबे करों, चौका आरती अपन सब। और संगीत में जब आए तो फिर कबीर के भजन मोला गाना मोर दायित्व रहिस हे, माने मोर जवाबदारी बन जाथे कि कबीर साहब के जेन सत्य संदेश हे भजन, चौपाई, साखी के माध्यम से ओला समाज के बीच में मैं रखों, काबर कि उखर काम ह समाज ला जगाएच के। भाईचारा, विश्व बंधुत्व के ओकर मतलब एक संदेश रहिस। तो मोर यही रहे कि जैसे हमन कबीर साहब के गाथन, भाई रे, अल्लाह राम रहीमा के नाम से जगह जगह लड़ाई होथे, लेकिन कबीर साहब एकर खंडन करथे कि परमात्मा एक ही है संसार में, सत्य ही, सत्य को मानो, परमात्मा एक ईश्वर है। भाई रे, दुई जगदीश कहाँ ते आया, कहू कौने भरमाया। अल्लाह राम रहीमा केशव, हरि हजरत नाम धराया। भाई रे, दुई जगदीश कहाँ ते आया। ये कबीर के पद, एक बहुत बड़े संदेश कि दो भगवान के नाम से लड़ाई मत लड़ो। जी। ये सदगुरु कबीर साहब के, तो मैं तो कबीर के घर में जन्मे हूँ, मैं कबीर ला गावंव नहीं, ओला जिए के प्रयास करता हूँ। तो आप मन हा संगीत के लाइन में तो लगातार जुड़े हो, गीत लिखत हो, गावत हो, एखर अलावा आप मन अभिनय में भी आप मन हा फिल्म मन में भी काम करे हो, जी। अभिनय से लगातार ये करे हो, तो कैसे टाइप के में आप मन के रुचि होइस हे? गीत तो खैर आप मन गातेच हो। बल्कि गीत रचना तो मोर बाद में होइस हे कहि दा। अच्छा। बल्कि अभिनय ह शुरुआत नाचा में, खड़े साज में मैं नाचा, जोकड़िन के काम घलो करों। जी, जी। जेला लोटा बहू के जेला जनानी कहे जाथे, तो जनानी के काम भी करों। मोर फिल्म मन में भी आप मन अभिनय करे हो? हाँ, तो अभिनय के तो आदत शुरू से रहिस हे, लीला मंडली में भी अभिनय करना है। तो अभी पिक्चर में भी अभिनय करे हों, मने छत्तीसगढ़ी फिल्म में, मन के बात मन म रहिगे में करे हों, मोर फूलबतिया फिल्म में खुद के मैं रोल करे हों, मन के बात में पंडित के रोल करे हों। जी, जी। मने पंडित के रोल। और अभी मनीष मानिकपुरी के निर्देशन में एक फिल्म बने हे, मार डरे मया मा, जी। जेमे अनुज शर्मा जी हीरो हैं और लिप्सा मिश्रा जी हीरोइन हैं। तो गिरवर दास मानिकपुरी जी के संवाद हे ओमे, तो हमन वहाँ बहुत अच्छा से रोल करे हन। जी। गिरवर दास मानिकपुरी ह गजा बने हे और मैं नंद बने हों। अच्छा, अच्छा। जब पिक्चर आही टाकीज में तो निश्चित ही स्वीकारही जनता। बिल्कुल, अगोरा हे तो दोनों मिल के नाम होहे गजानंद। हमर दोनों जी के नाम हे गजानंद। तो बहुत बढ़िया किरदार हे। तो फिल्म घलो में अभिनय तो हमर प्रमुख हे। हम कार्यक्रम जान रामचंद्र देशमुख दाऊ जी के, मैं ह कम से कम नहीं तो बहुत साल तक के कारी प्रोग्राम में रहेन। हमर श्रीमती जी ह कारी के सास के रोल करे, मैं ह कारी के कका के रोल करों और कारी में संगीत बजाओं, गावों भी। रामचंद्र दाऊ जी के द्वारा प्रस्तुत करे जाए कारी ला। तो अभिनय, ओकर पहली सुब्रत बोस दिन डायरेक्टर रहिस हे, मने अभी ओकर लड़का हिंदी फिल्म के डायरेक्टर हे, अनुराग बसु। अनुराग बसु, हाँ। तो ओकर पिताजी ह बहुत बड़े डायरेक्टर भिलाई के रहिन, मतलब नाटक के, जेमा पोस्टर नाटक खेले जाए, बहुत प्रसिद्ध नाटक, पोस्टर नाटक रहिस हे वो ह, जेमे मैं संगीत देहे जाऊँ तो पूरा इलाहाबाद और बाहर बाहर बहुत जगह से बेस्ट अवार्ड जीत जीत के मैं आया हूँ। मने गुवाहाटी में सुरेश गोंडाले जी के साथ मायावी सरोवर लिखे, तो नाटक में भी मैं अभिनय करों, हिंदी रंगमंच में संगीत भी दऊँ और अभिनय करों, जहाँ बेस्ट संगीत के अवार्ड मिले। अनुराग बसु जी ह तो आज बहुत बड़े डायरेक्टर हे बम्बई में, लेकिन मैं ह ओला उंगली पकड़ के इसे खिलाए भी हूँ। अच्छा। माने अतका हमन उकर आत्मीयता रहे, मैं जो कर यह संगीत देहे जाऊँ पोस्टर नाटक में, तो सुब्रत बोस जी मन मोला कहे कि नवल दास, ले आओ तुमन ला घुमा के, ऐसे कि दोनों भाई अभिषेक ला अनुराग जी ला। ये आज डायरेक्टर हे, मोला बहुत बड़े खुशी हे। बिल्कुल, जिन ला आप, हाँ, जी। मैं खिलाए हूँ, मतलब जिन आज बॉलीवुड के बहुत बड़े नामी डायरेक्टर हे। जी, बिल्कुल। अनुराग जी हे, तो आप अपन ये संगीत के लाइन में गुरु कोन ला मानथो आप अपन? मोर पिताजी मोर गुरु हे, जी। मोर माता पिता मोर गुरु हे। ओखर बाद जतका बड़े बड़े कलाकार, मैं ह माने प्रैक्टिकल मतलब, जैसे स्कूल से शिक्षा कहना चाहिए संगीत के, मैं आज तक कहीं से नहीं ले हूँ। अच्छा। एहर मोर दैविक ज्ञान हे, या जतका हे तेन मन ला मैं गुरुजन समझता हूँ। आपके सुने तो आपके ला मैं अध्ययन करूँ। जी। और विधिवत मैं संगीत के साधना नहीं करे हूँ मैं। और अब जो भी गाता हूँ मैं, कबीर गायकी, लोकगीत गायकी, जनता मन ओला निर्णय करथे, अच्छा गायक अच्छा गाथे, ऐसे कथे, लेकिन मैं अभी तक सीखतेच हूँ। जी। और मोला लगथे कि संगीत ह जीवन भर सीखेच के, वह पूर्ण हो ही नहीं सके। जी। ऐसे वाला बात है। एक आध आप लगातार गांव-गांव में कार्यक्रम दे बर वो समय आप मन जात हे, अभी भी जात हो लगातार। जी। एक आध एक किस्सा याद आत होही जो आप मन ला हमर दर्शक मन से साझा करना चाहो, मजाकिया, हंसी ठिठोली वाला कुछ किस्सा आप मन के बीच में, आप दोनों पति पत्नी के बीच के कुछ हंसी ठिठोली वाला। हाँ, हमन ना जैसे मंच में गीत गाए बर, मैं बहुत साल से छत्तीसगढ़ के जनता मन काफ़ी प्यार दीन मोला, जी। नवल दास अनसुईया मानिकपुरी ला, और आज भी वही सम्मान है। जी, जी। पूरा प्रदेश के जनता मन सो, हमन ओकर वर्णन नहीं कर सकन, ओकर ऋण नहीं चुका सकन जनता मन के, जेन हमला आज नवल दास अनसुईया बनाए हे, उही मन बनाए हे। हमन जेन गांव में पहुंचन त सियान मन देखे बर आवे, "वो नवल दास ह, वो अनसुईया कति में रहेगा, ओकर से थोड़ा मिलते।" मने बुजुर्ग मन आंसू निकल जाए। और हमन जाके फिर बतान, "मही हरव दादाजी," ऐसे कि, "त कतका बेरा शुरू करिहा प्रोग्राम ला?" ये माहौल रहे। तो उनकरे प्रेम से आज हम बने हन के नवल दास अनसुईया बने हो। छत्तीसगढ़ के जतका कलाकार हैं, मैं तो कहता हूँ कि जनता जनार्दन ही उनकर सबसे गुरु है। बिल्कुल। अगर जनता जनार्दन ओला आशीर्वाद नहीं दिही ना, उनकर कला ला नहीं स्वीकारही, तो फिर हम कोई मतलब के नहीं है। जी। तो हमन गीत तो रात भर गावन। अब नाचने वाला मन, मैं हारमोनियम बजा के गाता हूँ। कभी कभी तो मोर पब्लिक कहे, "भाई, अब दोनों जी खड़ा होके गावा।" अच्छा। तब दोनों जी खड़ा होके गावन, त अब थोड़ा नाचा घलो ऐसे कहें। अच्छा। तो अब हमन पब्लिक के मन ला खुश करे बर गए हन, तो ओमन ला दुखी नहीं कर सकन। कलाकार के भावना होना चाहिए कि तोर इच्छा पूर्ण होए भाई ले। अब बेरा उगे त तो इच्छा पूर्ण नहीं होए रे भाई, ऐसे कहन घलो। तो हमन डांस करन। अच्छा। दोनों जी, मैं, मोर पत्नी, ओकर पूरा परिचय बताओ मैं, हाँ। मैं कब से एला शादी करे हूँ, तो एक हंसी मजाक, तो जनता मन आज भी, मैं ओला मजाके मजाक में कहि दंव कि छत्तीसगढ़ के मैं ह धर्मेंद्र हूँ, आज भी मोर श्रीमती हेमा मालिनी हे, अइसे कहि दंव मजाके मजाक में। तो पब्लिक बहुत खुश होय। तो नाचे ल कहें तो हमन नाचन, तो मैं बोलंव कि भाई, जब मोर शादी होइस ना, अभी ह दूसरा साड़ी पहिरे हे हमर अनसुईया जी ह, अइसे कहंव। अउ शादी होइस त पिंवरा साड़ी पहिरे रहिसे, तब मैं गीत लिखे रहेंव मैं कहेंव। अच्छा। तो वो गीत ला मैं, मोर मन म आइस तो मैं कोरबा के एक रहिन हे, मने मोर कलाकार सुरीला गुरु जी, स्वर्गीय हो गे, बेहतरीन कलाकार। ओकर से मैं कहेंव, "लिखा तो जी गीत," मैं कहेंव। तो गीत लिखिन, तो वो गीत ला मंच म गा के हम दूनों पति पत्नी नाचन, तो वो जतका रात भर प्रोग्राम दे रहेन तेन अलग, अउ दूनों झिन नाच के, अउ वो 2 मिनट वो गीत ला गान, अउ अपन परिचय दन। अच्छा। वो एक अलग माहौल रहे जनता मन। तब फिर खड़ा होके जनता ताली बजाय कहे, "त नवल दास अनसुईया।" अउ वही सम्मान आज भी हे। वो गीत ला मैं एक लाइन गा के बता देता हूँ। पिंवरा पिंवरा फभे तोर लुगरा, पिंवरा पिंवरा फभे तोर लुगरा, तोला खोले हे चांदी के करधन, मोर उमर ला तैं लेके जियत रह, मोर उमर ला तैं लेके जियत रह। अउ फिर डांस करन हमन। पिंवरा पिंवरा फभे तोर लुगरा, गजब दिखथे तोर चेहरा अउ मुदरा। कोन सांचा म ढारे सोनार तोला, मोर उमर ला तैं लेके जियत रह। तो आशीर्वाद भी हो जाए मोर श्रीमती जी ला, जी। अउ पब्लिक मन बर अइसे हो जाए कि आज अब फिर मैं बोलंव भी कि पति पत्नी के प्रेम दूध अउ पानी के जइसे होना चाहिए, जइसे हमर हे। जी, बिल्कुल। अइसे संदेश देंव मैं, जी। तो बहुत खुश होवें। तो अभी आप मन ह एक प्रमुख विषय ला लेके आप मन ह अभी लगातार काम करत हो, हमन देखत हन आप मन। जी। छत्तीसगढ़ प्रदेश लोक कलाकार कल्याण संघ के आप मन अभी स्थापना करे हो, जी। जेमे लगातार हमर छत्तीसगढ़ के कोना कोना में जाके हम बात करन, बिलासपुर, बेमेतरा, खैरागढ़ तरफ पूरा लगातार आप मन ह बैठक ले लेके कलाकार मन ला एकत्र करत हो, उखर मन के एक दुख तकलीफ ला समझते हुए जो है आप मन ह एक कदम उठाए हो सब कलाकार मन के लिए। एखर कैसे टाइप के, मतलब, आप मन ला मन में ख्याल आइस कि हमला कलाकार के लिए कुछ करना है, ओमन ला भी ओखर हक अधिकार मिलना चाहिए, कैसे टाइप के आप मन के मन में ख्याल आइस, सब एखर बारे में हमर दर्शक मन ला बताओ आप मन। एकर ख्याल तो मोर बहुत पहिली से हे, मने 1998 से, मतलब, ये छत्तीसगढ़ लोक कलाकार कल्याण संघ के गठन करे रहेन, जेमा भी बहुत कलाकार जुड़े रहिन हे, कुलेश्वर ताम्रकार भाई, अमर श्रीवास, तुकाराम जी, डॉक्टर विमल कुमार पाठक जी संरक्षक रहिन हे, तुलसी देशमुख जी अउ अन्य बहुत सारा कलाकार, लेकिन यह गति नहीं पकड़ पाए रहिस ओ समय। ओकर बाद छत्तीसगढ़ राज बनिस। मैं चूंकि एक खुद कलाकार हरंव, अउ कलाकार के आज जतका शोषण हे, हमर छत्तीसगढ़िया कलाकार मन के हर जगह शोषण हे। यानी शासन हो, प्रशासन हो, सिर्फ ओमन ला नचवाए गवाए के मनोरंजन के दृष्टि से देखथे कलाकार मन ला, अउ ओमन ला जेन सुविधा देना चाहिए, जेन ओकर मन के हक बनथे, वो आज तक नहीं प्राप्त होइस। तो मैं ह ये समझथंव कि जैसे मोर जैसे यहाँ के सम्मानित कलाकार, कबीर भजन सम्राट कथे मोला, जी। लेकिन मैं सम्राट नहीं हूँ, कबीर के सम्राट तो कोई हो ही नहीं सके। जी। मैं एक सेवक हूँ। अब जनता मन के ओहर विचार हे कि ओमन काला का पदवी दे देथे, वो उनकर मन। तो मोर जैसे कलाकार, सम्मानित कलाकार ला मने उपेक्षा के दृष्टि से देखे त उत्पीड़ित हों मैं ह यहाँ शासन प्रशासन से, विशेष करके संस्कृति विभाग। जी। संस्कृति विभाग में छत्तीसगढ़ के कलाकार मन के नाम से अतका दोहन करे जाथे, अतका भ्रष्टाचार भरे, कलाकार मन के उपेक्षा अतका हे। और जेन कलाकार माटी से जुड़े ही हैं, जेन कलाकार गांव-गांव में आज देखिए, वो कलाकार मन के कोई पूछ पुछारी नहीं है। कई कलाकार तो ऐसे हैं जेन बुजुर्ग हो गए हैं। मैं वो दिन श्यामलाल जी गंजी मास्टर के घर गए रहे हूँ। जी। वो धुरवा राम मरकाम जी के अभी जब हमर मुहिम ह चलिस हे ना, ओकर बाद ओकर ऊपर सबके नजर गइस। बिल्कुल। अतेक दिन ले सब कोई कलाकार ला नहीं, सुध भुलाए रहिन हे। तो चलो, अच्छा बात है, जभे जागे तभे सवेरा, कम से कम नजर जात तो है, कोनो के माध्यम से कोई कलाकार ला सहयोग मिले, ये मोर मानसिकता है। तो छत्तीसगढ़ में यहाँ कलाकार, छत्तीसगढ़ के कलाकार, नामी नामी कलाकार, जेमन समर्पित कर दिन पूरा, उनकर कोई अस्तित्व नहीं है, मतलब कोई पुछारी नहीं है, कोई देख रेख नहीं है। एग्जाम्पल के लिए कहि देवा, धुरवा राम जी के बात बताएं। अब छत्तीसगढ़ के कलाकार ला प्रोग्राम करवा लेथे, अभी भी संस्कृति विभाग से 3-4 साल के कई कलाकार ला पैसा नहीं मिले हे। अच्छा। यानी तो मैं सोचेंव कि मोर जैसे कलाकार मोर खुद नहीं मिले हे, लेकिन मोला मोर पैसा के चिंता नहीं हे, मोला मत, मैं तो अकेला लड़ाई लड़ डरे हूँ। मैं छत्तीसगढ़ के जिन लोक कलाकार हे, जिन गरीब हे, जेमन मंच के सहारा जियत हे, तो उंकर मन के दुर्गति हे। कोरोना आए तेन तो दुर्गति ही हे, सबके व्यवस्था सरकार करिस, लेकिन हमर लोक कलाकार मन बर, ए लो तुहू मन एक ठी करमाता भाजी खरीद ले कि नहीं कहीं। ये कितना दुखद बात हे। विधायक बनही त कलाकार मन के पीछू म ही चलत ददा हाथ जोड़त प्रचार करिहे कि जेला नहीं जाने तेला हम जनवाथन, और जहाँ ओमन ला जाने के लायक हो गे, तहाँ फिर हमला भुला गे। हैं, कैसेट कंपनी में आप जावा, कलाकार मन बेचारा मन नाम हो जाही कहिके, वो कैसेट, मैं कई झिन अइसे सुने हों कि कर्जा कर करके रिकॉर्डिंग करथे, उधार पैसा ला ला के, अउ कैसेट कम बनाही, स्टूडियो बुक करके, किराया करके, अउ कंपनी वाले मन वो कैसेट ला फोकट में ले लेथे, पैसा 1 रुपया नहीं दें। अतका शोषण हे, मतलब कुल मिला के छत्तीसगढ़ के लोक कलाकार मन के हर जगह शोषणेच हे, और ये चीज़ मोला बर्दाश्त नहीं है शुरू से। लेकिन मैं अकेला कुछ नहीं कर पात रहे हूँ। मोर मन म आइस कि क्यों ना पूरा संगठित करे जाए, और अगर सत्य बात ला मैं बोलहूँ तो जरूर लोगन मोर से जुड़ही, और मोला विश्वास है। अब आज मैं कहता हूँ कि 80% कलाकार छत्तीसगढ़ के नवलदास मानिकपुरी के मुहिम से जुड़ चुके हैं। और मैं वचनबद्ध हूँ कि मैं अब कुछ भी अगर प्राण रही तब तो ये चीज़ ला लड़िहूँ, लेकिन मैं वचनबद्ध हूँ कि मैं अपन छत्तीसगढ़ के कलाकार मन ला उनकर अधिकार, उनकर हक और मान सम्मान ला दिलवा के रहूँ। अब देखा, विडंबना के बात ये है, संस्कृति विभाग में जेन अधिकारी बैठे हैं, पूरा भ्रष्टाचार अधिकारी। अभी दू अधिकारी ला 10-10 हजार रुपये के जुर्माना करे गए हैं। मैं सूचना के अधिकार लगा रहे हूँ। अगर ओमन भ्रष्टाचार नहीं रहितिन, तो 10-10 हजार वो बड़े अधिकारी ला कैसे जुर्माना होतिस? कहीं ना कहीं एमे झलकत हे भ्रष्टाचारी। और एला बिल्कुल जांच करना चाहिए। बने हम ये बात ला मुख्यमंत्री के संज्ञान में लाबो, राज्यपाल जी के संज्ञान में लाबो कि हमर कलाकार मन के पूरा ये करें, व्यवस्था करें। अच्छा, दुखद बात ये है कि छत्तीसगढ़ के कलाकार मन ला, एक कलाकार ला सैकड़ों प्रोग्राम, और एक कलाकार बेचारा जेन सही में जुड़े हे माटी से, ओला तैं पूछत तक नहीं हस। तो हमर ये है कि सब कलाकार ला मौका मिले। जेन गांव के माटी से जुड़े हे, चाहे वो डंडा नाचने वाला हो, चाहे कर्मा नाचने वाला हो, चाहे कोनो भी विधा के कलाकार हो, वो कलाकार तो है ना। कलाकार ह छोटे बड़े नहीं होय देवांगन जी, आप ला बतात हूँ। माने एक बाप के, एक माँ के चार बेटा रथे, तो एक झी बड़े रथे, एक झी छोटे, एक झी आंतर महिला, एक झी छोटे महिला, लेकिन वो तो एके माँ बाप के ना। तो हम तो सब सरस्वती के पुत्र हन, अपन अपन मेहनत से ऊपर नीचे संगीत कला होही, लेकिन सब बराबर हन। घुंघरू बजाने वाला से लेके नाचने वाला तक मन अगर मंच में नहीं रहितिन, तो नवलदास आज नवलदास नहीं बनतिस। वो 30 कलाकार मन मोला नवलदास बनाए हैं। तो जब मैं नवलदास बन गयो, तो मोर फर्ज बनथे कि ओमन ला भी नवलदास बनाओ। हाँ, बिल्कुल। अगर मोला कोई सम्मान मिले, बहुत बड़े सम्मान मोला मिल गए, तो मैं अपन घर ला भरे के कोशिश झन करो, मैं भी एक व्यक्ति ला सम्मान पाए के लायक बनाओ, ये मोर सोच होना चाहिए। अब मोर वही सोच है कि मैं अगर एक अच्छा कलाकार बने हों, मोला कुछ भी सम्मान मिले है, तो मैं दू झी ला अउ एक अच्छा कलाकार बनाओ और अच्छा सम्मान वो पावे, ताकि नाम रहे। और ओला अच्छा सम्मान से जिए के ओला ये मिलना चाहिए। यही मोर मुहिम हरे। और एमा मोला कोई लाभ, मोला पद्मश्री मिले, मोला नेता बनावे, मोला विधायक बनावे, सांसद, मोर कोई मंशा नहीं है एमा। खुला शब्द में बतात हूँ आपके चैनल के माध्यम से, सिर्फ और सिर्फ मोर एके चीज़ है, छत्तीसगढ़ के तमाम कलाकार मन ला सरकार ह एक अच्छा नजरिया से उमन के सुविधा कर दे, मोर निवेदन है बार बार ओकर से। यही मोर हक अधिकार ओमन ला मिलना चाहिए। अब आप मन के प्रयास वाकई में हम देखत हन लगातार, जहाँ भी जात हो, सफलता आप मन ला जो है एक सहयोग मिलत कलाकार मन के। जी, जी, जी। और हम अपन चैनल के माध्यम से घलोक अपील करना चाहबो हमर छत्तीसगढ़ के सरकार से, माननीय मुख्यमंत्री जी से, कि बिल्कुल हमर छत्तीसगढ़ के जो नाम ला जो है रोशन करने वाला, हमर देश विदेश में लोक कलाकार मन ह जो है रोशन करे हे, ओखर बिल्कुल ख्याल करे और ओखर हक अधिकार ला बिल्कुल देवाए के प्रयास करे। अब देखिए, अभी कलाकार मन के उम्मीद बहुत, काबर छत्तीसगढ़िया मुख्यमंत्री है। जी। छत्तीसगढ़ के बहुत सारा काम ला, जेन ह ठेठरी खुरमी के दुकान खोलो, जबकि गोबर हमर परंपरा है। जी। मैं कोई राजनीति में विषय से नहीं बोलत हूँ, मोला ये सबसे ये नहीं है ना, मैं स्वतंत्र हूँ ना, मैं कोई भी राजनीति पार्टी से, कलाकार ह सब पार्टी के होथे, वो स्वतंत्र है। वो एमन तो 5 साल बर रथे, हमन तो आजीवन हमर मन के ठप्पा लग जाए रथे। तो बहुत अच्छा से काम करत हे हमर माननीय मुख्यमंत्री जी, तो निश्चित ही हमला उम्मीद है कि हमर छत्तीसगढ़ के लोक कलाकार मन के जीवन में घलो नवा अंजोरी आही। ऐसे आशा ला लेके हमन ये मुहिम ला छेड़े हन। अब देखो, अब हमला तो 100% कहना चाहिए, उम्मीद रखे हन कि हमर सरकार हमर गुहार ला सुनही, ओकर से लड़ाई नहीं लड़न हमन सरकार से। हमला काम दो, जेन काम ला तुमन दूसरा ला ठेका म देथव, अउ वो ठेकादार ह हमर कलाकार ला रोजी मंजूरी करवाथे, ये नहीं होना चाहिए। वो काम ला हमर कलाकार ला दो ना आप, हमर संघ ला दो, हमर पूरा जिला जिला म कलाकार मन ला दो। आपके काम ला पूरा करही ओमन महोदय जी, अउ वो पैसा ला वो कलाकार मन पाही। मोर हिसाब, मैं ये चाहत हूँ। अउ ठेकेदार मन ओला करोड़ों रुपया म ले लिही, 200-200 म हमला रोजी करवाथे। धिक्कार हे, जेन कलाकार जेन माटी से जन्मे हे, ओला अइसना करवाना, वो गलत हे। तो वो काम हमला कलाकार ला खुद ला मिलना चाहिए। अउ जगह जगह, मतलब, अब बोले बर तो बहुत सारा बात हे, लेकिन बस अतके म समझ जाही कि हम कलाकार ला बिल्कुल मान सम्मान हक के जिंदगी जिए बर शासन प्रशासन तरफ से अउ सब जगह से हम कैसेट वाले मन ला भी, कैसेट के लिए अभी मुहिम करबो कि कैसेट वाले मन अउ ज़्यादा शोषण करथे कलाकार मन के। जी। गवा लेथे ओमन ला, एको पैसा नहीं देव। कलाकार मन घर कुरिया ल गहना धर के घलो लाए रथे, नाम के कारण सिर्फ बेचारा मन ला। ओमन, मैं नौकरी ल छोड़ देव ना नाम के कारण। आज मोरो कम से कम 40-50 हजार तनखा रहतिस, लेकिन तनखा रहतिस, लेकिन आप से मैं नहीं जुड़ सकते हूँ। मैं रिटायर हो जाते तो घर में महूँ अइसे बैठे पंखा झारत। आज मोला 200-250 करोड़ जनता, पूरा हिंदुस्तान के जनता के बीच में जात हूँ कि कला के नाम से, ये कला के नाम से। बिल्कुल। तो वो कलाकार मन के मान सम्मान ला करें, मोर निवेदन हे, उनकर से अपील हे, ताकि मोर सब कलाकार ला बहुत अच्छा से रहे। और जनता मन, हम कलाकार मन के सपोर्ट में जनता मन खड़े हैं। बिल्कुल। कि सही बात है, माने कलाकार मन के ये सब मिलना चाहिए, इसीलिए बिल्कुल, देखा था सोशल मीडिया में लगातार जो है जनता के सपोर्ट मिला था आप मन ला। हमर मोर मितान चैनल के देखइया दर्शक मन ला आप मन का संदेश देना चाहो, का बोलना चाहो? सबसे पहली तो मैं पुनः मोर मितान चैनल के आप जतेक भी संगवारी हो, विशेष करके आप माने हमर छत्तीसगढ़ के जुझारू और माने हमर अब कहना चाहिए कि जिन कैमरा चलात हैं, जी, सीएम मानिकपुरी। सीएम मानिकपुरी जी, अब वैसे तो मोर परिवार ही, मोर रिलेशन है वो घर परिवार के, लेकिन अभी वो एक कैमरामैन के रूप में है, मैं गायक के रूप में हूँ। और आप मन के चैनल के सबसे पहले सब झन ला मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। और मैं आम जनता से भी ये करहूँ कि जतका कलाकार ला मान सम्मान शुरू से दे हैं, हमन उखरे बनाए कलाकार हरन, और वही मान सम्मान ला पाए के आशा रखथन। और आज भी छत्तीसगढ़ के कलाकार मन ला वो जनता मन सम्मान देथे। और कलाकार से भी मोर निवेदन है, मैं सब कलाकार ला निवेदन करहूँ कि कलाकार मन अपन आप ला कलाकार जैसे बना के भी रखें कि हम कलाकार हन, हमर म का पहचान है, एला हम स्वयं अपन आप म समझी। तो हमला एक कलाकार के भावना होथे, कलाकार के एक मानसिकता होथे, कलाकार के सोच जेन होथे, एला हम लेके कलाकार बनन और विपरीत बुद्धि से हम दूर रहन। मोर हिंट अइसने हे कि हमन कोई भी ऐसे कार्य न करन जेमा हमर कला ल छींटा लगे, हमर दामन ल दाग लगे। ये काम हम कभी नहीं करन, न कलाकार मन सोचें। और तो हमला साफ सुथरा रहना है, साफ सुथरा रही के समाज के सेवा करना है। कलाकार मन के ही कर्तव्य है जनता के सेवा करना। और यहाँ के छुपे संस्कृति ला बताना हमर काम है। वो जनता मन ला, दर्शक मन ला, अपन दाई ददा मन ला घलो बताथन कि देह जैसे संस्कृति कला के बारे, ओमन थोड़े जानही बिचारा मन। और जेन कलाकार है, ते मन जानही नहीं तो नहीं जाने। तो हम बताथन देह जैसे हमर कर्मा है, ददरिया है, हमर सुआ पंथी। अच्छा, गीत संगीत में भी ये बदलाव आना जरूरी है, वहाँ तक ठीक है, लेकिन अतका भी ज़्यादा झन बदल दें कि हमर छत्तीसगढ़ के संस्कृति के पूरा धनिया बोआ जाए। एहू ला बहुत ख्याल रखना चाहिए। परंपरा, आज खुमान साव जी हमर छत्तीसगढ़ के धरोहर हैं, जेकर नाम ह जब तक पृथ्वी रही अमर रही। मस्तुरिया जी के, ऐसे केदार यादव जी के, बड़े-बड़े जेन कलाकार हैं, तो उसने हम अभी जेन वर्तमान में कलाकार जेन बनत हैं, ओमन ला भी चाहिए कि हमू मन क्यों न मस्तुरिया बन जाई, हमू मन क्यों न खुमान साव जी बन जाई, ये ओकर आदर्श ला स्वीकारना चाहिए। ये सबसे मोर निवेदन है। बहुत बहुत धन्यवाद नवल दास मानिकपुरी जी, आप मन हमर चैनल में आहो तेखर लिए आप मन के। आप मन ला बहुत बहुत धन्यवाद कि आप मन मोर आज मन के बात ला आप जनता के बीच में लेगे बर आपके चैनल लेके मोर घर में आए, मैं मोर हार्दिक स्वागत करत हूँ आप मन के और बहुत बहुत आभारी हूँ मैं। नमस्कार। तो संगवारी हो, ये रहिस हे हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध लोक गायक, संगीतकार, गीतकार, कबीर भजन सम्राट नवल दास मानिकपुरी जी, जेखर सन हमन गोठ बात करेन हमर मोर मितान चैनल के खास कार्यक्रम हमर सगा में। और आशा करत हूँ आप मन ला हमर ये छोटे से गोठ बात ह पसंद आइस होही। और अइसने हम लगातार और छत्तीसगढ़ के कलाकार मन ला आप मन के बीच में लेके आवत रहिबो हमर मोर मितान चैनल के हमर सगा कार्यक्रम में। तो अभी के लिए हमला दव विदा। मैं दिलीप कुमार, कैमरामैन सीएम मानिकपुरी के साथ भिलाई खुर्सीपार। जय जोहार, जय छत्तीसगढ़।